दंतेवाड़ा म लोन वॉर टू अभियान से प्रभावित होके दू झन नक्सली मन करिन हावे आत्मसमर्पण। 25-25 हजार के मिलिस हावे आर्थिक सहायता। दंतेवाड़ा जिला में पुलिस डहार ले चलाए जाने वाला नक्सल उन्मूलन लोन वर्राटू अभियान ल लगातार सफलता मिलत अभी भी जारी हे। पुनर्वास नीति के तहत भटके हुए माओवादी मन ला मुख्य धारा में शामिल करे बर जिला पुलिस, राज्य पुलिस और सीआरपीएफ के जवान मन लगातार गांव-गांव में जाके प्रचार करत हें। एखर वजह से लगातार समर्पण के संख्या में भी बढ़ोतरी होवत हे। अइसने दो बड़े नक्सली मन भी समर्पण करे के बाद अब मुख्य धारा में शामिल हो गिन हे। ये दोनों नक्सली मन डीआरजी कार्यालय में आके आज आत्मसमर्पण करिन। पुलिस अधीक्षक डहार ले बताया गया है कि दोनों समर्पण करने वाला माओवादी मन ला 25-25 हजार रुपए के सहायता राशि राज्य सरकार की नीति के अनुसार प्रदान करे गए हे। लोन वर्राटू अभियान के तहत अब तक प्रदेश में 193 इनामी सहित कुछ 868 माओवादी मन आत्मसमर्पण कर चुके हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।